जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बहुत बढ़िया हूँ संगवारी हो। तो जैसे कि आप मन थंबनेल टाइटल ला देख के जान गए हो कि आज की वीडियो बहुत ज़्यादा स्पेशल और खास होने वाला है। तो आप मन वीडियो ला पूरा देखो, बिना स्किप करे देखो, ताकि हर मोमेंट ला एंजॉय कर पाओ। संगवारी हो, वीडियो ला लाइक कर दू और कमेंट कर दू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करके रख ले रहो, काबर कि इसने नया नया ब्लॉग कंटिन्यू आही तो आप मन ला जल्दी से नोटिफिकेशन मिलही, सब्सक्राइब करके रखू तो। और चलो संगवारी हो, मैं सीधा ना बताओ नहीं बोल के कि हमन किस तरीका से सरप्राइज दे रहे हैं, सीधा वो मोमेंट में ले जात हूँ, वीडियो दिखात हूँ। तो चलो ब्लॉग एंजॉय करो। संगवारी हो, तो मोर जन्मदिन के खास दिन में माँ, पापा, दादी, पद्मनी, छोटू भैया और सूर्यान सब कोई मोला गिफ्ट दिस हे। तब मैं भी ओमन ला रिटर्न गिफ्ट देना चाहत हूँ, छोटे से प्यारा से स्पेशल गिफ्ट। और ये गिफ्ट ला माँ खोलही, है ना? तो चलो वीडियो में बने रहो, देखो का है एकर अंदर तेला। ठीक है, चलो ओपन कर। का रे, पहले गेस करो, चलो का हो सकता है? चॉकलेट। आओ, देवमन बताओ। मोबाइल, घड़ी। ले चल, ठीक है, खोला। चल, खोला, चलो, समझ। गेस कर दे भी। कोनो बारे बाबू, कोनो बारे, जल्दी। साइड में कर दे। देखो। रुक ना, खोलन दे ना, मार जैसे भी आराम से खोल दे। वाओ, देखो बहुत सारा चॉकलेट है सूर्यांश में। दादी है ना, स्पेशल गिफ्ट। दे, चल, चल, चल। एक चलो सूर्यांश का। Thank you बोलो। Thank you. खाई? हाँ, हाँ, खाई। दे दे। ए ले, ए ले, जेम्स ले, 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 ले। हो गए। चलो, अपन अपन। अपन अपन गिफ्ट खोलो, इड़ा ना दादी तो। ई गिफ्ट, ई गिफ्ट के अंदर एक झन के सरप्राइज निकलही। नहीं, खोला दे, एक करके खोला दे। एक करके चल, माती ही पहले खोल। एला खोला दे, माल पहले। नहीं। ये कैसे खोला दे? ओ, थोड़ा। फाड़ लो, चाप के फाड़ लेना। चीर देना उसमें। हाँ। हम का है, चॉकलेट। चॉकलेट, अच्छा, चॉकलेट है, चॉकलेट। हाँ, एमा चॉकलेट है, ई कर रख दे चॉकलेट, मतलब। अब दूसरा खोल। रखो मैं। हाँ, वो यहू मैं खाता हूँ। त खोल ना कोई भी एक ठन हे बे, पर कदे में तेरा नहीं जाना। ये चॉकलेट है। हाँ, जाओ मतलब। बाबू तोर ला दिखा दे तो चॉकलेट है पूरा। एमा है। अच्छा। काय हो? का करत दई? चॉकलेट। हाँ। ए दादा रे, कैसे बांध दे हज का? तो वाह, तो सरप्राइज गिफ्ट है, तो इसमें खुल जाइयो। हाँ। चल अब। खींचना टेप ले ही डान, तब निकल जाए। प्यार से खोलना वो धीरे धीरे। खोला तो 10 मिनट लागे, चाहे 5 मिनट लागे थे तो एक्साइटमेंट हो गया। अब वो जल्दी खुलती तो देखते फिर मरा था यार, काय? चिपकी गया है, फंसे वाला है, ऐसे वाला है। निकल गए। अउ टेप फेंका दे। तो बिकट अकन चिपका है। ए, अरे। कौन चिपका है? बड़े पापा। ए हे। ए, अरे, किस तरह का? चिपका है। कौन चिपका है बाबू? सरप्राइज गिफ्ट है ना, तेकर सेती वो जल्दी नहीं खुलत साथ में। अरे। वाकई में। भाई, ये तो तरी ऊपर पटे मारे ना। तो देख, उसने खोलबे त नहीं खुलो, थोड़ा ना देख, कदे का टेप ह चिपके है, ओला खोलबे, खुलही ना। तो ते खोले के धुन बस में खोला था। टेप कहाँ? कैसे लपटा है, तेला खोल ना। टेप है। हाँ, ये वाला खोला। हाँ, ये वाला खोली सब। ऐसे नख में करके खोलो। कैसे? कैंची में काबर खोली जी, हाथ में खोली। तो खुलही त। खोलही नहीं वो, एक ठन टेप ला खोल नहीं सको। नहीं। सबो कोई दिखत हे। मैं अब्बड़ कन लपेटने वाला रे। भारी लपेटे दादा। खोल, खोल, खोल। चीर आवत नहीं है बेटा। दोनों चीर कहाँ? अरे भाई, ये मन खोल नहीं सकत हे। पकड़ है क्या? कैंची दे देगा काठी। सब खोल दे दे। ऐसे चीर देना। चीर दे ते ना। हाँ, वही में इसमें चीर। तभो नहीं खिंचाय, टेप ज्यादा लगे हे। टेप बहुत पकड़े हे ना, वो नहीं चाहत हे। टेप ला खींच ना पापा। हाँ, टेप ला। टेप ला खींच ना जी, हाँ, ना। मोटा है टेप, हाँ। दो तीन पुरुष तो लपटा देगा। ऊपर लपेट दे है ना, ये तो यहाँ दे। ठीक हो। ओकर मन से नहीं खुलिस का। अतेक भी काबर टेप? पीछे, पीछे, पीछे। हाँ, रुक ना, रुक। अतना सारा टेप भी काबर लगा? का एकदम से। हाँ, मैं सोचते रहूँ इसने गोरमेटा है, तभी नहीं खुला। आई। सरप्राइज गिफ्ट है पूरा। सरप्राइज। सरप्राइज। अरे चावा, चावा। चॉकलेट समझा। हाँ। और चॉकलेट निकलिस केक ना। चावा तो गधा। कैसे लगे सरप्राइज गिफ्ट? बहुत, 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 बहुत खुशी। मजा आई। गधा के चावत। काय बाबा? ऐसे है, इसना तो मोला लागी डाउट। हाँ। मगर चॉकलेट वाकलेट थोड़े ही, चॉकलेट वाकलेट थोड़े ही, क्या है? मोला ये वैसना तब लगिस डाउट। ओकर पैकिंग देख के लगत रहिस हे। प्रेग्नेंट। हाँ? अउ नन्ना मुन्ना मेहमान आने वाला है। अच्छा। हाँ। का बता, अब ते चाचा बनने वाला हस। एकर से बड़े बड़े खुशी का चाहिए। वो बधाई हो। बधाई। कब से इंतजार है, कब चाचा बड़ा हो गए जी। हाँ। चलो, बधाई हो। ले, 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 ले। हाँ बेटा, चिरी ना। बढ़िया लगी नहीं सरप्राइज? हाँ, बहुत बड़े सरप्राइज है भाई। देखा, मैं देखूं। तहू देख। देख, तहू देखा। देखा, मोला देखा, मोला, मोला देखा। हाँ, चलो। चला। मैं कम से कम चाची को बोलूं। संगवारी हो, एदे मोर बिकट लड़े। सूर्यांश बर कोई खेलैया नहीं है कि बिकट लड़ाई करे। बहुत बहुत बधाई हो। बहुत दिनों बाद चाचा बने के बहुत मौका मिलिस हे। एकर लिए बहुत आभारी है मोर भाभी, भैया, भाभी। Thank you. चल, बहुत बहुत बधाई। Thank you. कैसे लगत हे बता? आज रानी हा अपन जन्मदिन के मतलब खास दिन में आज बहुत बड़े खुशखबरी दे हे कि हमारे यहाँ और छोटे से नन्ना मुन्ना मेहमान आने वाला है। ये देखो संगवारी। ले, यही खुशी में छोटे चॉकलेट। अच्छा, दादी के घलो रिव्यू ले लेता। बड़ा पसंद है ना लेकिन चॉकलेट। हाँ, अच्छा। हाँ, ले दादी, कुछ बता, तोला कैसे लगत हे? अच्छा जान के। बेटा, नन्ना मुन्ना आने वाला है, बहुत खुशी है बेटा। Thank you. अच्छा। चलो, बहुत बहुत बधाई हो रानी बिटिया। कैसे लगत हे खबर सुन के? जी, बहुत बहुत बधाई और धन्यवाद। Thank you पापा। सोचे नहीं रहूं कहा माँ सरप्राइज दे के। मतलब अभी का? हाँ, अबे चाची बन। अभी तो ये अब आने वाला है। ए, दे, संगवारी हो, इतना बड़े खुशी के उपलक्ष्य में भाभी के लिए बहुत बड़े, मतलब, सरप्राइज गिफ्ट मैं भी देने वाला हूँ। अब इतना बड़े खुशखबरी दे था, मोला पता नहीं, एक्साइटमेंट बहुत ज्यादा हो गया। ए, विकास लड़े संगवारी हो मोला। तो हाँ, वो बेटा ना, ए, बहुत लड़ाई करे। खिलावत ना बेटा। अब आही कहिके। अउ तोला? एकर आना जी। बड़े भाई ला संगवारी आगे हो। बहुत बहुत बधाई हो। और छोटे वाला, इतना खुशी हो, पता नहीं, बहुत ज्यादा हो गए। चाचा बनने वाला। हाँ। चॉकलेट खिला। हाँ, ये वो देख। समीर में रहती तो अच्छा लग रही थी। हाँ, बहुत ज्यादा। बड़े भाई लोग मिस करा था, बड़े भाभी और बड़े भाभी। बड़े भाभी और बड़े भैया मिस करा था, गाँव से मौका भी सम्मिलित तो बहुत अच्छा लगती। अब ते बता कुछ। संगवारी हो, मोला खुद मतलब सरप्राइज भी से रिसेंटली 2 दिन पहले ही पता चलिस मोला। है ना? तो सोचत रहेन कि ऐसे लगिस कि सब जना तुरंत बता देन ऐसे करके, लेकिन सोचेन कि जस्ट 2 दिन बाद एकर बर्थडे रहिस ना, तो हमन सोचेन कि कुछ स्पेशल करन ऐसे करके। तो एकर बर्थडे भी रहिस हे, वो एकर से बड़े ना वाकई में मतलब बता नहीं सकों, लफ्ज नहीं है, ठीक है। एकर लिए बहुत बहुत धन्यवाद परमात्मा ला, है ना। अउ का बोलों, मोर पास शब्द नहीं है। आप मन ले भी बहुत बहुत धन्यवाद, है ना। संगवारी हो, तो आप मन ला कैसे लागिस हे, मतलब सरप्राइज आप मन वीडियो के जरिए देखे हो। I think आप मन ला सब कोई बहुत अच्छा लागिस होही, बहुत एंजॉय करे हो। आप सब मन अच्छा अच्छा कमेंट करो और मतलब ओकर जरिए पता चल रही आप मन कितना एंजॉय करे हो। तो बस आज की वीडियो अतनी देर तक है और मिलते हैं इसने एक अच्छा से नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।